सुभान अल्लाह। अल्हम्दुलिल्लाह नहमदुहु व नस्तईनुहु व नस्तगफिरुहु व नु'मिनु बिही व नतवक्कलु अलैहि व नऊज़ु बिल्लाहि मिन शुरूरि अनफुसिना व मिन सय्यिआति अअमालिना मन यहदिहिल्लाहु फला मुदिल्ल लहु व मन युद्लिल्हु फला हादिय लहु व नशहदु अन ला इलाहा इल्लल्लाहु वहदहु ला शरीक लहु व नशहदु अन्न सय्यिदना व शफीअना व नबियना व मौलाना मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु सल्लल्लाहु तआला अलैहि व अला आलिहि व अस्हाबिहि व अज़वाजिहि व ज़ुर्रिय्यतिहि व अहले बैतिहि अजमईन। सुभान अल्लाह। अम्मा बअदु फ़क़द क़ाल अल्लाहु अज़्ज़ व जल्ल फ़ी कलामिहिल क़दीम अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम सुभान अल्लाह। वक़ुल रब्बि ज़िदनी इल्मा सदक़ल्लाहु मौलानल अज़ीम व बल्लगना रसूलुहुन नबियुल करीमुल अमीन व नहनु अला ज़ालिका मिनश शाहिदीन वश्शाकिरीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व नबीना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिहि अजमईन। इंतहाई वाजिबुल एहतराम जामिया राशिदिया जा असातिज़ाए किराम खुसूसन हज़रत अल्लामा मौलाना मुफ्ती दोस्त अली सिकंदरी ज़ीद मजदहू मोहतमिम जामिया राशिदिया दरगाह शरीफ उस्ताद साईं हज़रत क़िबला मुफ्ती साहब रहमतुल्लाह अलैह जा साहबजादा खलीफा हाजी मोहम्मद इकराम खुसो साहब
नारे तकबीर, नारे रिसालत, नारे रिसालत, नारे तहकीक, नारे तहकीक, नारे हैदरी, नारे पीर। जामिया राशिदिया जा तुलबा ऐं प्यारी जमात सबूरी जमीयत उलमाए सिकंदरिया तालका किंगरी जे तरफ़ खां ऐं अंजुमन गुलामाने मुस्तफ़ा जे तरफ़ खां हज़रत क़िबला उस्ताद मुफ्ती साहब रहमहुल्लाह जे याद में ही प्रोग्राम मुनक़िद कयो वियो आहे, जंहिंमें तव्हां ऐं असांखे अल्लाह ताला शिरकत जी तौफ़ीक़ नसीब फरमाई। याद रखो त आम इंसान जो विसाल, उन जो मौत ऐं हिक आलिम जो इंतकाल दुनिया तां लाॾाणो बराबर नाहे। मौतुल आलिम मौतुल आलम जो रिवायतूं उलमा नकुल फरमायो। इमाम फखरुद्दीन राजी रहमतुल्लाह अलैह तफसीर कबीर जे अंदर एक रिवायत नकुल बयान फरमाई त अल आलिमु इज़ा मात, आलिम जॾहिं दुनिया छॾींदो आहे, आलिम जॾहिं दुनिया तां इंतकाल कंदो आहे, बका अलैहि तैरुस समा, फिज़ा ऐं खला जा जेके पखी आहिनि, खला में उॾामण वारा पखी उन आलिम जे विसाल ते रोंदा आहिनि। बका अलैहि तैरुस समा, आसमान जा पखी यानी फिज़ा जा खला जा उॾामण वारा पखी तो उन ते रोंदा आहिनि। लेकिन व दवाबुल अर्द, ज़मीन जा जानवर, ज़मीन जो चुरंदड़ पुरंदड़ शयूं, उहे भी आलिम जे विसाल जे मथां, इंतकाल जे मथां रोंदियूं आहिनि। ऐं उन खां अलावा वहीतानुल बुहूर, फखरुद्दीन राज़ी तफसीर कबीर जे अंदर फरमाए थो त दरियान जूं मच्छूं बे आलिम जे विसाल जे मथां रोंदियूं आहिनि। माना आलिम जॾहिं इंतकाल कंदो आहे त उन जो इंतकाल, उन जो विसाल आम माण्हुनि जे, आम ख़ल्क़ जे विसाल वांगुरु नाहे। हू जॾहिं दुनिया छॾींदो आहे त सभिनी खे रोए वेंदो आहे। उन जे लाइ दरियानि जूं मच्छूं बि रोइनि, आलिम जे लाइ आसमानी फिज़ाई खलाई पखी, हवा में उॾण वारा पखी भी रोइनि, ऐं ज़मीन जा जानवर
ज़मीन ते हर शइ जेका चुरण पवण वारी आहे उहा बि आलम जे विसाल जे मथां आलम जे इंतिकाल जे मथां रोंदी आहे। इहो अज़मत इहा अज़मत ऐं इहो शान आहे उन आलिम जो जंहिं पंहिंजी पूरी ज़िंदगी अल्लाह ऐं उन जे रसूल जे दीन जे ख़िदमत जे लाइ वक़्फ़ करे छॾी। यादि रखो इल्मु अहिड़ी शइ आहे जो जाहिल खे जेकॾहिं माण्हू इल्म जे सिफ़त सां यादि करे त उहो बि ख़ुशि थींदो आहे त मूंखे आलिम थो चयो वञे। ऐं जहालत अहिड़ी बुरी शइ आहे जो जाहिल खे बि जेकॾहिं जाहिल चइजे त उहो नाराज़ थींदो आहे, गुस्से में ईंदो आहे, कावड़ कंदो आहे त मूंखे जाहिल छो चयो वियो। हालांकि हुनखे हुन वटि जहालत आहे, आलिम हू न आहे, पर पोइ बि जेकॾहिं हुनखे जाहिल चइबो त हू हुन ते नाराज़ थींदो। लेकिन इल्मु अहिड़ी शान वारी शइ आहे जो जाहिल खे बि जेकॾहिं आलिम चइबो त उहो बि हुन ते ख़ुशि थींदो आहे। हीउ इल्मु अहिड़ी शइ आहे, इल्मु अहिड़ी शइ आहे जो हिकिड़े पासे ते इल्म जो ताज हो ऐं ॿिए तरफ़ अल्लाह जे हुज़ूर में ॿ शयूं हो। हिक तरफ़ हज़रत आदम हो, ॿिए तरफ़ मलाइका हा, फरिश्ता मौजूद हा। लेकिन इल्म जे पंहिंजो खिलाफ़त जो ताज हिकु ई हुयो। खिलाफत जो ताज साम्हूं हो। हिकिड़े तरफ़ हज़रत आदम आहे, ॿिए तरफ़ मलाइक सॻोरा हुआ। लेकिन वो खिलाफत जो ताज कंहिंजे मथां अल्लाह रखियो, फरिश्तनि जे मथां न। खिलाफत जो ताज अल्लाह हज़रत आदम जे मथां रखियो। छो? उन में वजह कहिड़ो हो, उन में सबब कहिड़ो हो, उन में कहिड़ी शइ जो कहिड़ी बुनियाद कहिड़ी शइ हुई जंहिंजे करे खिलाफत जो ताज अल्लाह हज़रत आदम जे सिर ते रखियो। उहा जेका वजह हुई, उहो जेको सबब हो, उहो अमल कोन हो बल्कि उहो इल्म हो। ऐं इल्म जे बुनियाद जे मथां अल्लाह ताला फरिश्तनि जे बजाय हज़रत आदम जे मथां खिलाफत जो ताज। रोशनी घटि वधा त का ॻाल्हि कान्हे, पर तव्हांजे सुभान अल्लाह में घटि ताईं न अचणु घुरिजे। वॾे आवाज़ सां सुभान अल्लाह, अञा बुलंद आवाज़ सां वरी चओ सुभान अल्लाह। जे अमल जे बुनियाद ते मिले हा खिलाफत जो ताज त लखनि सालनि खां वठी फरिश्ता पहिरियां ख़ुदा जी इबादत में मशगूल हा, मसरूफ़ हा। के क़याम में हा, के रुकू में हा, के सुजूद में हा, के तस्बीह में हा, के तहमीद में हा, के तहलील में हा। ख़ुदा जे ज़िक्र ऐं अस्कार में मसरूफ़ हा। लखनि सालनि खां वठी अमल जे अंदर मसरूफ़ हा। लेकिन खिलाफत जो ताज उन्हनि जे मथे जे मथां न आयो। खिलाफत जो ताज अल्लाह रखियो त हज़रत आदम जे मथां रखियो। हज़रत आदम जी तख़लीक़ हाणे थी, हज़रत आदम जी पैदाइश हाणे थी, हज़रत आदम वजूद में हाणे आयो आहे। अमल अहिड़ो साम्हूं कोन्हे को, लेकिन इल्म ज़रूर हुयो। ऐं उन इल्म जे बुनियाद ते खिलाफत जे ताज जो हक़दार हज़रत आदम अलैहिस्सलाम थियो। इहो दुनिया खे पैगाम मिली वियो त हक़ असुल जेका हक़ीक़त आहे खिलाफत जो जेको हक़दार थियो इल्म जे बुनियाद ते हज़रत आदम थियो। तंहिंजे करे अमल जे मुक़ाबले में इल्म जो शरफ़ मक़ाम मथे हूंदो आहे। इहो इल्म ई आहे जंहिंजे इज़ाफ़े जी दुआ वधीक जी दुआ अल्लाह ताला पंहिंजे हबीब अलैहिस्सलातु वस्सलाम खे बि तलक़ीन फरमाई। मदीने वारे खे बि अल्लाह इहो हुकुम फरमायो त महबूब मूंखां हीअ दुआ घुर।
दुरूद शरीफ वॾे आवाज़ सां पढ़ो त मां अर्ज़ कयां थो सभई पढ़ो सल्लल्लाहु या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। अल्लाह ताला फरमायो वकुर रब्बि ज़िदनी इल्मा। ऐ मुंहिंजा हबीब हिन तरीक़े सां तूं चओ त रब्बे ऐ मुंहिंजा रब ज़िदनी इल्मा, मूं में इल्म खे वधाए, मुंहिंजे इल्म में इज़ाफ़ो फरमाए। माना इल्म अहिड़ी शइ आहे, अहिड़ी शान वारी शइ आहे, अहिड़ी मक़ाम मान ऐं मर्तबे वारी शइ आहे जो उन जे इज़ाफ़े जी दुआ घुरण जे लाइ अल्लाह पाण पंहिंजे हबीब खे बि इरशाद फरमायो। हुज़ूर दुआ घुरे, असांजो ईमान आहे अल्लाह ज़रूर उनखे क़बूल फरमाईंदो। हुज़ूर दुआ फरमाई तॾहिं अल्लाह ताला क़ुरान में बि जाइ ते फरमायो इल्म में इज़ाफ़ो थियो। अल्लाह ताला फरमायो वअल्लमका मा लम तकुन तअलम वकान फज़लुल्लाहि अलैका अज़ीमा। महबूब जो कुछ तू न जानतो है अल्लाह वो सब तो मुहम्मद के सेखारियो। हुजूर जो इल्म तदरीजिया दर्जा बदर्जा आहिस्ता आहिस्ता कुरान जे नुज़ूल जे ज़िमन में अल्लाह ताला महबूब के इल्म अता फरमायो, हुजूर जे इल्म में इज़ाफ़ो अता फरमायो। तॾहिं त मां आयत या पढ़ी कई आयतूं आहियां, लेकिन बुखारी शरीफ़ जे हिक हदीस जे तरफ़ तव्हांखे मुतवज्जह करण जी कोशिश कयां थो। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम साहब कराम के फरमायो इन्ना अतकाकुम व आलमकुम बिल्लाहि अना। हुजूर फरमायो तमाम मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तमाम सभिनी खां वधीक अल्लाह खां ॾिजण वारो भी आहियां त अल्लाह जे बारे में इल्म बि रखण वारो आहियां। मां तव्हां खां वधीक मुत्तक़ी, तव्हां खां वधीक इल्म वारो, नबूवत जे कमालात जे अंदर हेॾे तवज्जो कयो। कमालात नबूवत जे अंदर सिर्फ कुव्वत इल्मिया न हूंदी आहे, सिर्फ कमालात इल्मिया न हूंदा आहिनि, लेकिन कमालात नबूवत जे अंदर कुव्वत अमली भी हूंदी आहे। कुछ माण्हू धोखो खाई विया ऐं माण्हुनि में इहा राय पैदा करण जी हुननि कोशिश कई त भाई नबी जेको उम्मतुनि खां मुमताज़ थींदो आहे उहो सिर्फ़ महज़ कुव्वत इल्मिया जे बुनियाद ते मुमताज़ थींदो आहे। बाक़ी अमल जो मसइलो त हू लिखनि था त कॾहिं कॾहिं ईअं थींदो आहे जो उम्मती लिखनि था माज़ अल्लाह नबीअ जे बराबरि बि थी वेंदो आहे, कॾहिं नबी खां उम्मती अमल में वधी बि वेंदो आहे। पोइ उन जाइ ते ग़लति उन्हनि मिसाल बि बयान कया। इहो उन्हनि माण्हुनि बद मज़हब माण्हुनि जो अक़ीदो आहे। असांजो ईमान आहे त नबूवत जे कमालात में कुव्वत इल्मिया भी हूंदी आहे, कुव्वत अमलिया भी हूंदी आहे। बुखारी शरीफ़ जी हदीस बिल्कुलु वाज़िह आहे। हुज़ूर फरमायो मां तव्हां खां वधीक मुत्तक़ी भी आहियां, तव्हां खां वधीक आलिम भी आहियां। त कुव्वत इल्मिया भी नबीअ जे अंदर मौजूद आहे, त कुव्वत अमलिया जेका तक़वा जो नालो आहे उहा भी नबीअ जे अंदर मौजूद हूंदी आहे। तंहिंजे करे इल्म में भी नबी उम्मतुनि खां मुमताज़ हूंदो आहे त अमल जे अंदर भी नबी उम्मत खां मुमताज़ हूंदो आहे।
अल्लाह ताला महबूब के इन दुआ जे नतीजे में इल्म अता फरमायो। इल्म जे इजाफे जी दुआ घुरण जे लाइ खुदा खुद इरशाद फरमायो, माना इल्म अहिड़ी शइ आहे जंहिंजे अंदर जेतिरो बि इजाफो थिए थियणु घुरिजे। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ज़ात खे अल्लाह ताला जॾहिं वधीक इल्म जे दुआ जे लाइ या तलकीन फरमाई, इन में तव्हां असांजे लाइ दरसा सबक़ा त जेतिरो बि थी सघे इल्म में माण्हूअ खे इजाफो करणु घुरिजे। सुभान अल्लाह। हिकु हदीस पाक ॿुधो ऐं पोइ वरी उन हदीस खे आणो आहे त उनजो मिस्ताक केरु थो थिए। मां हदीस पढ़ां थो ऐं उन खां पोइ मां अर्ज़ु कयां थो, दुनिया जा जेके आलिम आहिनि, मुहद्दिस आहिनि, मुफ़स्सिर आहिनि, जन इल्मी दुनिया में ख़िदमतूं कयूं, बराबरि उनजो मिस्ताक आहिनि। ऐं असांजो उस्ताद मुफ्ती साहब रहमतुल्लाह अलैह जन पूरी ज़िंदगी इल्म जी दीन इस्लाम जी ख़िदमत कई, उहे बि उन हदीस जो मिस्ताक आहे। दुरूद को भेरो ॾाढा पढ़ो त मां हदीस ॿुधायां थो। सल्लल्लाहु या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। तव्हां असांजे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो आहे त अल इल्मु सलासतुन। सुभान अल्लाह। हदीस ॿुधो था त सुभान अल्लाह ॾाढा चओ। अल इल्मु सलासतुन, इल्म टे आहिनि, आयतुन मुहकमतुन औ सुन्नतुन क़ाइमतुन औ फरीदतुन आदिलतुन। अल्लाह जे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इरशाद फरमायो, इल्म टे आहिनि, हिकु आयत मुहकमा, ॿिए नंबर ते सुन्नत क़ाइमा, टे नंबर ते फरीदत आदिला। हुज़ूर फरमायो इहे टे इल्म आहिनि। आयत मुहकमा मुरादा क़ुरान करीम जो मुहकम आयतूं जेके हुक्म जे अंदर माना में मफ़हूम में बिल्कुलु वाज़िह आहिनि, ज़ाहिर आहिनि, कंहिं क़िस्म जो शुबो इहतिमाल उन्हनि जे अंदर मौजूद कोन्हे। हिकु त मुहकम क़ुरान जूं आयतूं इल्म पंहिंजो पहिरियों क़िस्म इहो आहे। औ सुन्नतुल क़ाइमतुन, या वरी सुन्नत क़ाइमा, यानी उहे हदीसूं जेके सही बि आहिनि मनसूख भी ना है। इनमा मुराद हथी हदीसा पेरी आयत मुहकमा मा मुराद अल्लाह जो कुरान खुदा जो किताबा। सुन्नत कायमा मा मुराद वे हदीसूं आहिनि जेके सही भी आया मनसूख भी ना आया वे हदीसूं मुराद आया। ऐं टे नंबर ते फरीदतुन आल दादलतुल मा मुराद फिक़ह आहे, उन मा मुराद इज्तिहाद आहे, उन मा मुराद फिक़ही उलूम आया। हुजूर फरमायो ये टे इल्म वमा सिवा ज़ालिक फज़्लु, इन खां सवा बाकी जेके शयूं आहिनि से इज़ाफ़ी आहिनि, बचत आहिनि, पर इल्म हक़ीक़त में ये टे आहिनि, या तो कुरान जो इल्म, या हदीस जो इल्म, या वरी फ़िक़ह जो इल्म। ये टे इल्म जेके दीनी ऐं शरई उलूम आहिनि आलिमनि जे अंदर ये शयूं मौजूद आहिनि। पर यादि रखो प्यारी जमात सबोरी, जंहिं उस्ताद मुफ्ती साहब साईं रहमतुल्लाह अलैह जे यादि में ही प्रोग्राम थियो आहे, ये हदीस जा टे इल्म पंहिंजे ज़हन में विहारियो। हुज़ूर अलैहि सलाम फरमायो इल्म त किताब जो आहे, या सुन्नत हदीस जो आहे, या फ़िक़ह जो आहे। हुज़ूर हज़रत उस्ताद मुफ्ती साईं मुफ्ती साहब रहमतुल्लाह अलैह जे अंदर मां ॾिसो कुरान करीम जी ख़िदमत में पाण ज़िंदगी गुज़ारियो, कुरान पढ़ियो भी सही, असां उन्हनि खां तर्जुमो भी पढ़ियो, असां उन्हनि खां तफ़सीर भी पढ़ियो, कॾहिं
मतन तर्जुमे जो भी पढ़ियो कदे बेजारी तफसीर जा सबक बि असां वरता ये ॿिया बि शागिर्द रहिया कुरान जी भी खिदमत कयाऊं तर्जुमे तफसीर जो सूरत में अॼु बि कंजुल ईमान खज़ाइनुल इरफान जो तर्जुमो तव्हां असांजे अॻियां मौजूद आहे भली सदियूं गुज़री वञनि ज़माना गुज़री वञनि पर इहा जेका तर्जुमे जी तफसीर जी सूरत में खिदमत पाण करे विया न इहा क़यामत ताईं हलंदी रहंदी हुज़ूर फरमायो त पहिरें नंबर ते इल्म आयतुल मुहकमतुन जमा मुराद किताबुल्लाह पाण किताबुल्लाह जी एड़ी खिदमत कयो अल्लाह जे कुरान जी तिलावत कयो सात तमा बुधी ओका अग में भी तमा बुधी चुका आयो पर तर्जुमे ए तफसीर जे सूरत में जेका पाण खिदमत कयो ए तालिबन के शागिर्दन के जेको तफसीर जो इल्म पाण पढ़ायो असां के पढ़ायो असां पढ़ायो शागिर्द तैयार थिया वरी उहे पढ़ंदा वरी ॿियनि खे पढ़ाईंदा सिलसिलो ता क़यामत हलंदो रहंदो सवाब सभिनी खे मिलंदो रहंदो पर उहो सवाब असांजे उस्ताद साईं जे खाते में बि जमा थींदो जंहिं असांखे इहो तफ़सीर पढ़ायो पहिरें नंबर ते आहे तफसीर जो किताबुल्लाह जो इल्म उहो बि संदन अंदर मौजूद हुयो सुन्नतुल क़ाइमतुन हदीस जो इल्म एतिरा साल जामिया राशिदीअ में ऐं उन खां अॻु में ॿियनि जॻहियुनि ते बि पाण दीन जी ख़िदमत कयूं हुज़ूर जी हदीस दुनिया खे पढ़ायूं असांखे हदीसूं पढ़ायूं बुखारी शरीफ़ असांखे पढ़ायूं हदीस जा ॿिया किताब असांखे पढ़ायूं वेही करे हज़ारे शागिर्दनि खां हदीस पढ़ी हुज़ूर फरमायो त ॿिए नंबर ते जेको इल्म आहे उहो आहे हदीस जो इल्म ऐं हदीस जा पाण उहे आलिम हा जो हज़ारे शागिर्द हदीस जा पढ़ायूं पाण त हदीस जा मुहद्दिस हुआ शेखुल हदीस पाण त हुआ पर उन्हनि जा शागिर्द उन्हनि जा वरी शागिर्द उहे पंहिंजे मसनदुनि ते शेखुल हदीस बणिया वेठा टे नंबर ते आहे फरीदतुल आदिल आदिलतुल जमा मुराद आहे फिक़ह जो इल्म तव्हां उहो बि ॾिठो असां फिक़ह बि साईं वटि पढ़ीसूं दोस्तो अज़ीज़ो मुस्लमान भाइरो तलबाए किराम जमा सगोरी वरी उन खां बाद में जेको फतवा इफ्ता जो सिलसिलो हुयो पाण पूरी ज़िंदगी हो फतवा जो सिलसिलो हलाईंदा रहिया असां जहिड़ा माण्हू बसि सिठूं जेके लिखण जो सिखिया से बि उस्ताद सही मुफ्ती साहब वटा सिखा रुगो मां छो पर सिकंदरी उलमा में इल्ला कलील कुछ खां सवा खणी इस्तिस्ना मां कया तो कुछ खां सवा बाकी न त पूरी सिकंदर उलमा जी जेका जमात आ जमीयत उलमा सिकंदरीअ में अवा के जेतरा फतवा लिखण वारा मां ॿियनि जी ॻाल्हि नथो कयां फतवा लिखण वारा जेकी बि अवा के मिलंदा उहे हज़रत उस्ताद सही मुफ्ती साहब जा शागिर्द मिलंदा पाण रुगो मुफ्ती न हा मुफ्ती कर बि हा माना ॿियनि खे मुफ्ती बणाइण वारा बि हा रुगो उस्ताद कोन हा उस्ताद हर बि हा ॿियनि खे उस्ताद बणाइण वारा हा सिर्फ़ मुहद्दिस ऐं शेखुल हदीस कोन हा ॿियनि खे शेखुल हदीस बणाइण वारा बि हा हुज़ूर फरमायो इल्म आहिनि टे ऐं उहे टई इल्म उस्ताद सही मुफ्ती साहब रहमतुल्लाह अलैह जे अंदर बिल्कुल मुकम्मल तरीके से मौजूद हुआ उहा खिदमत अड़ी त कयूं दीन जी आबियारी कयूं हदीस जी खिदमत कयूं फिक़ह जी खिदमत कयूं इहो सिलसिलो हमेशह हलंदो रहंदो सवाब उस्ताद साईं खे बि मिलंदो रहंदो उस्ताद साईं जे उस्तादनि खे बि मिलंदो रहंदो खिदमतूं इहे हलंदियूं रहंदियूं ऐं इहो ई त हक़ीक़त में सदक़े जारी आहे जो पाण हिकिड़े लिहाज़ सां खणी जो असां खां जुदा थिया आहिनि ज़ाहिरी एतबार सां लेकिन उन्हनि जो रूहानी फैज़ मौजूद आहे इंशाअल्लाह अज़ीज़ वो क़यामत ताईं हलंदो रहंदो सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह व सल्लम अलैका
हबीब अल्लाह। या हदीस पाक तमाम सां पढ़ी बिया बुधी बिया। हुजूर फरमायो व इन फضل आलिम अलल आबिद का फضل कमर लैलतल बद्र अला साइरिल कवाकिब। आमिना जे लाल इरशाद फरमायो त आलिम जी फज़ीलत आबिद जे मथां इया जीअं चोॾीअ जे चंड जी फज़ीलत तमाम सितारनि जे मथां। आलिम जी फज़ीलत आबिद जे मथां। शेख मुहक़्क़िक़ रहमतुल्लाह अलैह फरमायो आहे इते आबिद मां मुराद आम आबिद न आहे, इते आबिद मां मुराद बि आलिम आबिद आहे। सुभान अल्लाह। कीअं पोइ पहिरियों आलिम जेकॾहिं आलिम आबिद आहे त पहिरियों में त आलिम जी ॻाल्हि पई हले जंहिंजी फज़ीलत शान अज़मत जो बयान पियो हले। शेख अब्दुल हक मुहद्दिस दिलवी फरमायो पहिरियों आलिम जंहिंजी फज़ीलत बयान कई थी वञे त इहो चोॾीअ जे चंड वांगुरु आहे। सुभान अल्लाह। वॾे आवाज़ सां सुभान अल्लाह चओ। इहो उहो आलिम आहे जंहिं इल्म त हासिल कयो पर इल्म हासिल करण खां बाद में जेके फर्ज़ आहिनि उहे बि अदा करे थो, वाजिब आहिनि उहे बि अदा करे थो, मुअक्कद सुन्नतूं आहिनि उहे बि अदा करे थो। उन्हनि जे अदा करण खां बाद में इल्म जे नशर इशाअत में लॻी वियो, तसनीफ़ तालीम में लॻी वियो, तालीम तदरीस में लॻी वियो, दर्स ॾे थो, तदरीस हलाए थो, तालीम हलाए थो, इल्म पढ़ाए थो, ख़ल्क़ खे मसाला सेखारे थो, ख़ैर दुनिया वारनि खे सेखारींदो आहे। प्यारी जमात सबोरी उहो आलिम आहे जेको फ़र्ज़ त पढ़ी, वाजिब बि पढ़ी, मुअक्कद सुन्नतूं बि अदा कयईं, पर उन खां बाद में बाक़ी इबादत औराद अज़कार वज़ाइफ़ में मसरूफ़ कोन थियो। मसरूफ़ थियो तालीम में, तदरीस में, मसरूफ़ थियो आहे तसनीफ़ में, मसरूफ़ थियो आहे दीन जे आबियारी में। इल्म दीन जे तक़वियत वारा कम कंदो आहे, इल्म दीन जे नशरो इशाअत जा, फ़िक़ह जा नशरो इशाअत जा कम कंदो आहे। ऐं ॿियो वरी आलिम हुआ इल्म हासिल करण खां बाद में उहो वरी औराद ऐं वज़ाइफ़ में लॻी वियो, ज़िक्र अज़कार में लॻी वियो, आम इबादत नफ़िल में मसरूफ़ थी वियो। हे आलिम आहे पर इबादत जे तरफ़ वञो, हू आलिम आहे आबिद बि ज़रूर आहे, फ़राइज़ वाजिब सुन्नतूं मुअक्कद अदा कंदो आहे, पर उन खां बाद में आम औरात वज़ाइफ़ ज़िक्र अज़कार छॾे दीन जे ख़िदमत जे लाइ वेठो आहे। क़ुरान पढ़ाए थो, हदीस पढ़ाए थो, फ़िक़ह पढ़ाए थो। मदीने वारे 14 सदियूं पहिरियां फरमायो त इहो इल्म पढ़ाइण वारो हुन आलिम आबिद जे मथां जेको विर्द वज़ीफ़नि में मसरूफ़ थी वियो, उन जे मथां हिन जी फज़ीलत ईअं आहे जीअं चोॾीअ जे चंड जी फज़ीलत सितारनि ते। माना हे आ चोॾीअ जो चंड, माना खाली चंड न, चोॾीअ जो चंड आहे। छो त चोॾीअ जो चंड मुकम्मल तरीक़े सां रोशन हूंदो आहे। जीअं चोॾीअ जे चंड जी रोशनी दुनिया ते पवंदी आहे, हिन आलिम जो फ़ैज़ बि दुनिया ते हलंदो आहे। ऐं हुन आलिम आबिद खे तशबीह ॾिनी वई आहे सतारे सां, छो त सतारे जी रोशनी पाण ताईं महदूद हूंदी आहे, उन जी रोशनी ॿियनि ताईं कोन पहुचंदी आहे। ऐं चंड जी रोशनी पाण ताईं महदूद कान हूंदी आहे। चंड रोज़ ज़मीन खे रोशन कंदो आहे। आलिम हू बि आहे पर उहो आबिद आहे, माना इल्म जे कम खे छॾे ज़िक्र अज़कार में लॻो, भलो कमु आहे, उहो बि बुरो कमु कोन्हे को। लेकिन इहो अथव सतारे जे मिसाल, ही अथव चंड जे मिसाल, चोॾीअ जे चंड जे मिसाल। हुनखे सतारो चयो वियो छो त सतारे जी रोशनी पंहिंजे अंदरि हूंदी आहे, ॿियनि ताईं कान वेंदी आहे। बाक़ी चंड जी रोशनी ॿियनि ताईं बि पहुचंदी आहे। माना उहो आलिम जेको दर्स तदरीस में मसरूफ़ थियो, इन जो फ़ैज़ दुनिया ताईं पहुचंदो आहे। उनमें शेख अब्दुल हक मुहद्दिस दिलवी फरमाए थो हिकिड़ो बारीक नुक्तो इहो बि आहे त जेको चंड हूंदो आहे न, चंड इहो रोशन थींदो आहे सिज मां। एॾी तवजो कयो, चंड रोशन थींदो आहे कंहिं मां?
सिज मां चोॾीअ जो चंड थियो आलिम सिज आहे मदीने वारो वरी आवाज़ सां सुभान अल्लाह सिज आहे मदीने वारो हे आलिम थियो चोॾीअ जो चंड इहो चंड रोशनी वठंदो आहे सिज खां माना इहो आलिम फैज़ वठे थो मदीने वारे खां नूरानियत वठे थो हुजूर खां रोशनी वठे थो हुजूर खां वठी पोइ दुनिया खे रोशन कंदो आला हज़रत भली ॻाल्हि कई आहे जे सुभान अल्लाह वॾे आवाज़ सां चओ त मां अर्ज़ कयां फरमाए अर्ज करे तो चमक तुझसे पाते हैं सब पाने वाले चमक तुझसे पाते हैं सब पाने वाले चमक तुझसे पाते हैं सब पाने वाले मेरा दिल भी चमका दे चमकाने वाले मेरा दिल भी चमका दे चमकाने वाले दुरूद वाली आवाज़ से पढ़ो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह इल्म अहिड़ी शइ आहे ऐं आलिम अहिड़ी शइ आहे हारून रशीद वक़्त जो मुसलमाननि जो अमीरुल मोमिनीन थी गुज़रियो आहे अॼु त रियासतूं अलॻि आहिनि बाबा दिमश्क अलॻि थियो पाकिस्तान अलॻि थियो शाम अलॻि थियो अफगानिस्तान अलॻि थियो उन वक़्त में जेका बि कुर्र अर्ज़ जे मथां ममलकत इस्लामिया हुई उन सॼे जो बादशाह हुयो हारून रशीद पुत्र मामून अमीन पढ़ंदा उस्ताद वटि हुयासीं वक़्त जे ख़लीफ़े जा पुट पर जॾहिं उस्ताद जे अॻियां ईंदा मामून जी कोशिश हूंदी त उस्ताद जी चप्पल मां खणा अमीन जी कोशिश हूंदी त उस्ताद जा जूता मां खणा उस्ताद जो अदब हो हिकिड़े दफ़े आला हज़रत लिखियो आहे त हारून रशीद आयो पे उन जो हिकिड़ो पुट हथ में करो खयो बीठो आहे उस्ताद खे वुज़ू पियो कराए वो पानी मथों करे सां हलाए पियो उस्ताद पंहिंजे उज़वनि खे धोए पियो पेरनि खे धोए पियो ऐं हारून रशीद ईअं साम्हूं जो गुज़रियो लकुड़ हथ में हुयुसि खणी पंहिंजे छोकिरे खे लॻाई मानू हैरान थी विया त शायद इन ॻाल्हि ते नाराज़ थियो हूंदो हारून रशीद त मुंहिंजे पुट खां पेर पियो धोराए वक़्त जे मुसलमाननि जे बादशाह खां ख़लीफ़े खां उन खां पंहिंजा पेर पियो आलिम सगोरो धोराए पर आला हज़रत फरमाए थो लकुड़ हयईं लकुड़ हण खां बाद में पुट खे चवे थो त ख्याल नथो करी अदब कोन थो करी हथ में तू करो खयो बीठो आहे ऐं उस्ताद वरी पंहिंजे हथनि सां पंहिंजे पेरनि खे पाण पियो धोए अदब जी तक़ाज़ा ई आहे उस्ताद खे पंहिंजा पेर धोअण न ॾे हिकु हथ में पाणीअ जो करो खण ॿिए हथ सां उस्ताद जा पेर पाण धोआ माण्हुनि जो असां त सम्झो शायदि हुन ॻाल्हि ते कावड़ियो हूंदो त मुंहिंजे पुटनि खां ॿियो पाणी त पंहिंजा पेर धोआरे पर ही त बादशाह वॾी ॻाल्हि करे छॾी जो पुट खे सज़ा ऐं लकुड़ ऐं चबुक इन जे लाइ हुयईं त हिकु हथ में पाणी खण ऐं ॿिए हथ को हथ ख़ाली छोकिरो बीठो आहे पंहिंजे उस्ताद जे क़दमनि खे पंहिंजा हथ फेराए ऐं उन सां पंहिंजे उस्ताद जे पेरनि खे उस्ताद जे क़दमनि खे धो इहो ई हारून रशीद हिकिड़े टाइम ते बाला खाने ते मथे वेठो हो घरवारी बि उन सां साण हुई
हेठ आवाज लगा पिया हा घरवारी जो तवज्जो ओॾे हुयो हारून रशीद हेॾा होॾा जो ॻाल्हियूं करे पंहिंजी घरवारीअ खे पाण ॾे मुतवजे करण जी कोशिश पियो करे पर घरवारी हिन ॾे तवज्जो ई कान पई करे नेठ चवण लॻो तुंहिंजो मूं ॾे तवज्जो नथो थिए छो चए तो ॾे कहिड़ो तवज्जो कयां हेठ निहार माण्हू बीठा के गुल खयो बीठा के रोशनी जो इंतज़ाम कयो बीठा अलाए केरु बगदाद जे घटीअ में गलीअ में अची रहियो आहे बगदाद जे बाज़ार में पियो चे ख़ल्क़ून जे इंतज़ार में आया हारून रशीद चयो बराबर अॼु बगदाद में अब्दुल्लाह बिन मुबारक अची रहियो आहे वॾो आलिम आहे इमाम आज़म अबू हनीफे जो शागिर्द आहे चओ सुभान अल्लाह अब्दुल्लाह बिन मुबारक बगदाद में थो अचे ही जेके ख़ल्क़ू जमा आहिनि ही माण्हू जेके जमा आहिनि ये गुलपाशीअ जे लाइ जेके गुल खयो बीठा आहिनि हे उन आलिम जे इस्तक़बाल जे लाइ बीठा आहिनि उन आलिम खे ॾिसण जे लाइ बीठा आहिनि उन जे मुलाक़ात जे लाइ बीठा आहिनि घरवारी चयोसि उन जो मतिलबु इहो थो त बादशाह नाले जा अवां आहियो पर असुल त इस्लाम जे अंदरि सल्तनत उन्हनि जी आहे जेके दीन जा आलिम आहिनि असां अॻे जा त आलिम न ॾिठा पर उस्ताद मुफ्ती मोहम्मद रहीम रहमतुल्लाह अलैह खे आख़िर सां ज़रूरु ॾिठो ज़ोर सां सुभान अल्लाह चओ उन्हनि जे इल्म खे बि ॾिठो उन्हनि जे फज़्ल साईं उन्हनि जे फज़्ल खे बि ॾिठो उन्हनि जे मक़ाम मर्तबे खे बि साम्हूं असां ॾिठो उन्हनि जे दीन जे ख़िदमत खे बि ॾिठो उन्हनि जे ख़ल्क़ जे ख़िदमत खे बि ॾिठो माण्हू ईंदा हुआ पंहिंजे कम कराइण जे लाइ उन्हनि जा बग़ैर कंहिं फ़र्क़ जे उन्हनि जा कम बि कंदा हुआ ऐं हुज़ूर फरमायो आहे ख़ैरुन नास मन यनफ़उन नास माण्हुनि में भलो उहो आहे जेको माण्हुनि खे नफ़ो पहुचाईंदो आहे ख़ल्क़ ताईं नफ़े खे पहुचाईंदो आहे ऐं ख़ल्क़ जूं इहे ख़िदमतूं कंदा रहिया मां सोयम वारे वक़्त में बि अर्ज़ु कयो हो त हिते पूरे असां दरगाह मुबारक ते तूंखे दरगाह जे शाम में वेठा ऐं इहो जेको फज़ल हो इहो कमाल हो उस्ताद साईं खे पंहिंजे मुर्शिदनि खां मिलियल हो असुल फैज़ रोज़े वारे जो हो असुल फैज़ पीर साईं छट धणी बादशाह जो हो बस पोइ माण्हू ईंदा हा फोन खणंदा हा एसपीअ ॾे करणी पवे त बि कंदा हा डीसीअ ॾे करणी पवे त कंदा हा इहो कोन सोचींदा हा त मां त ज़ाहिर आहे मदरसे में हिकु आलिम आहे मुंहिंजो कमु इहो आहे मां इहो वेठो पढ़ायां इल्म त पढ़ाईंदा हा हदीस तफ़सीर फ़िक़ह त पढ़ाईंदा हा फ़तवा त पढ़ाईंदा हा पर जॾहिं ख़ल्क़ पंहिंजे कमनि जे लाइ ईंदी ही दरगाह मुबारक ते त पोइ पीर साईं जे शाम में उन्हनि जी वरी उहो बि कमु उन्हनि जो कंदा हा अगरि कंहिं में बि कमु पइजी वेंदो हो त पोइ मूं दादा उन जे लाइ ज़रूरु पान फोन खे खड़काईंदा हा हुज़ूर फरमायो त भलो उहो आहे जेको माण्हुनि खे नफ़ो पहुचाईंदो आहे ऐं वधीक भलो उहो आहे जेको माण्हू खे वधीक नफ़ो पहुचाईंदो आहे पाण इल्म सां बि नफ़ो पहुचायूं पंहिंजे फज़ल सां बि नफ़ो पहुचायूं ऐं मां तव्हांखे इहो बि अर्ज़ु कयां अल्लाह ताला खेनि रूह ये ज़ाहिरी इल्म सां कोन नवाज़ो हो ज़ाहिरी इल्म सां बि नवाज़ो हो त बातिनी इल्म सां बि नवाज़ो हो ज़ाहिरी रुगो नज़र कोन हुई बातिनी बि नज़र अंदर में मौजूद हुई मां हिकिड़ो थोरो मिसाल थो ॾियां बसि इहो मिसाल ॿुधो ऐं उन खां बाद में घणो इम्तिहान तव्हांजो बि न वठिबो मुंहिंजो बि अचे टाइम पूरो थींदो ऐं उन खां बाद में तकरीर पूरी मिसाल ॿुधी वठो दरगाह मुबारक ते कंहिं वक़्त में कुछ 2-3 साल मूं बि हिते ख़िदमत कई पढ़ाइण जे लाइ मां हिते हुयुसि उन ॾींहंनि में पाण विया पिए हज ते दरगाह मुबारक जा मुअज़्ज़िन साईं हाफ़िज़ सनाउल्लाह सिकंदरी उहे बि तैयार थिया हज ते उहे अॻ में विया साईं मुफ्ती साहब वरी उन खां तारीख़ बाद में ही पर उन ॾींहंनि में साईं मुफ्ती साहब जो एक्सीडेंट थियो हो तंहिंजे करे बाह में तकलीफ़ हुई ऐं इन ई तकलीफ़ में पाण हज जो सफ़र बि कयूं पर मसइलो हो नमाज़ पढ़ाइण जो
नमाज न पे पढ़ाए सघियूं ऐं उन खां सवा हज जो पीरियड जेतिरो बि टाइम लॻे महीनो सवा ज़ाहिर आहे पुठियां नमाज इमामत ऐं ख़िताबत जे लाइ दरगाह मुबारक ते कंहिंखे मुक़ररु कजे उस्ताद काफ़ी आहे मां बि उन में हुयुसि बहरहाल इंतिखाब मुंहिंजे नाले जो थियो ऐं मूं नमाज पढ़ाइण शुरू कई पाण वेठा हूंदा उन वक़्त में मूंखे हिकिड़ी पाण हिदायत ॾिनो अने उहा हिदायत उहा आहे जेका हदीस में मौजूद आहे पर असुल जेका उन में राज़ जी ॻाल्हि ही उहा बाद में खुली मां उहा असुल में उहा अर्ज़ करणु चाहियां थो पाण मूंखे फरमायूं त बाबा जॾहिं नमाज़ पढ़ाई बि ऐं तूं नमाज़ जो पढ़ाई थो त ॿिनि सजदनि जे विच में हिकिड़ो सजदो करे माण्हू मथे पोइते ईंदो वरी ॿियो सजदो कंदो विच में थींदो आहे थोरो वेहण जंहिंखे जलसो चइबो आहे इन ॿिनि सजदनि जे विच में जलसे में हिकिड़ी दुआ घुरबी आहे उहा तूं दुआ घुरंदो कर कहिड़ी अल्लाहुम्मा ग़फ़िरली वरहमनी वहदिनी वआफ़िनी वरज़ुक़नी 5 दुआऊं चओ सुभान अल्लाह अल्लाहुम्मा ग़फ़िरली या अल्लाह मुझी मफ़रत फरमा वरहमनी मुते रहम फरमा वआफ़िनी मुखे आफ़ियत अता फरमा वहदिनी हिदायत अता फरमा आफ़ियत अता फरमा रिज़्क़ भी अता फरमा सुभान अल्लाह पर ॿिनी सजदनि जे विच में इहा दुआ घुरंदो रहो उहो वक़्तु वरी अॼु जो वक़्तु माज़ू कयां तो 27-28 सालनि खां बाद में इहा हदीस में दुआ आहे मूंखे पाण फरमायो त इहा पढ़ंदो कर पर इन जे पुठियां हिकमत कहिड़ी ही एतिरा साल 25 26 27 सालनि जो अरसो गुज़री वियो इन तां हिकमत तां पर्दो न खॼो ऐं उहो वरी पर्दो कॾहिं खॼी वियो संदन विसाल खां पोइ उन जी हकीकत मुझे अॻियां ज़ाहिर थी कीअं सैयदना अली मुर्तदा शेर खुदा खां हिकिड़ो सवाल थियो तवज्जो अथव सुभान अल्लाह जो मौला अली खां सवाल थियो क़िबला नमाज जे अंदर 4 रकातूं या 2 रकातूं उन्हनि 2 रकातुनि मां हर रकात में क़याम बि हिकु आहे रुकू बि हिकु आहे पर हर रकात में 2 सजदा छो सुभान अल्लाह हर रकात में 2 सजदा छाजे करे हल इन जूं हिकमतूं जवाब तो खोड़ हल बाबा शरई हुकुम हुजूर जो अमल हुजूर जो हुकुम शरई अहकाम अल्लाह जा फेल मुअल्लल बिल अखराज न हूंदा हल ये उहे जवाब हल जेके मदरसन में शागिर्दनि खे असां पढ़ाईंदा आहियूं हिकमतूं पंहिंजूं ज़ाहिर न पर इन ॻाल्हि जूं त भाई हर रकात में 2 सजदा छो इन जूं कुझु हिकमतूं फ़िक़ह जो हिकिड़ो किताब आहे अल बहर राइक़ उन में लिखियल त 2 सजदा छो उन में जेके ॿियूं हिकमतूं लिखियल आहिनि उन में हिकमत हिकिड़ी उहा बि लिखियल आहे जेका मौला अली साहिल खे जवाब में ॿुधाई चओ मां उहे ॿियूं नथो हिकमतूं ॿुधायां मां सिर्फ़ु उहा हिकमत थो ॿुधायां जेका हज़रत अली साईं उनखे साहिल खे इरशाद फरमाई साहिल सवाल कयो क़िबला हर रकात में रुकू भी हिकिड़ो आहे क़याम भी हिकिड़ो आहे पर सजदा बि छो हल सैयदना अली मुर्तदा शेर खुदा फरमायो जंहिं वक़्त में अल्लाह जो गानो सजदो कंदो आहे ज़मीन ते सिर पंहिंजो सजदे में रखंदो आहे पेशानी पंहिंजी सजदे में रखंदो आहे आवाज़ ईंदो आहे मिनहा ख़लक़नाकुम इन मां असां तव्हांखे पैदा कयो आहे जंहिंजे मथां मथो रखी सजदो पियो करे मिनहा ख़लक़नाकुम असां तव्हांखे इन मां पैदा कयो आहे
मथो वरी मथे खणी वेंदो आहे जलसे में उन खां बाद में जॾहिं ॿियो सजदो कंदो आहे वरी उनखे ग़ैबी आवाज़ ॿुधण में ईंदो आहे वफ़ीहा नुईदुकुम वरी इन मिटीअ में असां तव्हांखे मोटाईंदासूं बि पहिरियों सजदो आहे मिन्हा ख़लक़नाकुम जे करे ॿियो सजदो आहे वफ़ीहा नुईदुकुम जे करे पहिरियों सजदो आहे ज़मीन मां तख़लीक़ जे करे ॿियो सजदो आहे ज़मीन में वापस वञण जे करे वो ज़मीन मां तख़लीक़ जे लाइ सजदो ज़मीन जे अंदर वापस वञण जे लाइ सजदो हिकमतूं ॿियूं बि बहरुल राइक़ में लिखियल आहिनि पर जेका इहा हिकिड़ी हिकमत हज़रत अली साईं जी बयान थियल आहे मां उहा अर्ज़ु कयां थो पर इन खां वधीक अञा लुत्फ़ वारी ॻाल्हि ॿी आहे पाण फरमायो पहिरियों सजदो मिन्हा ख़लक़नाकुम जे करे ॿियो सजदो वफ़ीहा नुईदुकुम जे करे आहे पर इन ॿिन्ही जे विच में अरे इहा असल ॻाल्हि मां करणु थो चाहियां जेका उस्ताद मुफ्ती साहब मूंखे ॿुधाई हुई पाण फरमायो ॿिन्ही सजदनि जे विच में हिकु तो सजदो कयो ॿियो सजदो वरी बाद में कई इन ॿिन्ही सजदनि जो जेको विच वारो अरसो आहे इहो आहे इंसान जे ज़िंदगीअ जो अरसो न सम्झो हेॾे तवजो कयो सुभान अल्लाह ॾाढा पहिरियों सजदो मिन्हा ख़लक़नाकुम ॿियो सजदो वफ़ीहा नुईदुकुम होॾे तख़लीक़ होॾे इयादो होॾे ज़मीन मां पैदाइश जे ज़मीन जे अंदर वञण इहो विच वारो जेको अरसो आहे मिन्हा ख़लक़नाकुम इन मां असां तव्हांखे पैदा कयो हाणे उन मां पैदाइश थी हाणे मथे माण्हू वेठो वफ़ी वरी ॿियो सजदो कई त वफ़ीहा नुईदुकुम बसि होॾे तख़लीक़ हेॾे इयादो ज़मीन जे अंदर इहो जेको विचो पीरियड गुज़रियो जेतिरो अरसो गुज़रियो जेतिरा सेकंड गुज़रिया अधु मिंट गुज़रियो 10 सेकंड गुज़रिया इहा ई इंसान जी असल ज़िंदगी आहे हाणे जेको इनखे वधाइणो चाहे उहो इहे 5 दुआऊं उनखे घुरणु घुरिजनि जेको इन पीरियड खे वधाइणु चाहे असां वटि छा थींदो आहे हिकु सजदो माण्हू ॾिनो अलाह अकबर जी मथे आयो बसि देरी कान सिधो ई कोन थींदो ठक वरी ॿियो सजदो हालांकि जलसो करणु वाजिब आहे छॾे ॾींदो माण्हू त उन ते मथां सब जो सजदो लादो थींदो बहरहाल इन ॿिन्ही सजदनि जे विच वारो जेको वक़्तु गुज़रो थो ज़िंदगीअ जो वक़्तु आहे इहो जेकॾहिं इनखे सहल करणो आहे इनखे आसान करणो आहे इनखे पंहिंजे लाइ भलो करणो आहे ऐं इनखे भलाईअ सां गुज़रणो आहे त पोइ अल्लाह जे हुज़ूर में दुआ करणी आहे ख़ुदा जे हुज़ूर में गिड़गिड़ाइणो आहे अल्लाह खां उहे 5 दुआऊं घुरियूं आहिनि हाणे ज़ाहिर आहे इहो जेको सॼो बि पस मंज़र अर्ज़ु कयो इहो उन वक़्त में त ज़हन में कोन आयो वक़्तु त गुज़रंदो रहियो हलंदो रहियो पर जॾहिं हज़रत अली साईं जी मूं इहा ॻाल्हि पढ़ी उन खां बाद में मुंहिंजे ॻाल्हि दिमाग़ में सम्झ में आई त 26-27 साल पहिरियां जेका उस्ताद मुफ्ती साहब रहमतुल्लाह अलैह मूंखे फरमायो हो त ॿिनि सजदनि जे विच में हीअ दुआ घुरंदो कर असल में इहो दुआ घुरणी बि ही ऐं हज़रत अली साईं जो न ॿुधायल हिकमत जे तरफ़ इशारो इल्म जा त समुंड दरिया हा पर सही हुजूर जे मोहब्बत में भी कुठल आ जो सुभान अल्लाह सरकार जो इस्म मुबारक अचे ऐं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दुरूद मुबारक न अचे त पोइ कीअं मूंसां साईं हुजूर जो इस्म मुबारक कीअं आयो मदीने मुबारक जे हाज़िरी जे लाइ जेतिरी अंदर में तड़प हूंदी हुई हुजूर जे इश्क ऐं मोहब्बत में जेतिरी तड़प हूंदी मां हिकिड़ी ॻाल्हि अर्ज़ु कयां पाण हाफ़िज़ इब्न असाकिर जो किताब वरितो हो तारीख़ मदीना दिमश्क उहा जॾहिं पाण ख़रीद कयूं पाण फरमायो मूं छो इहा वरिती उन जे पुठियां पाण ॿ वाक़िया ॿुधायूं बसि मां आख़िर में हिकिड़ो वाक़ियो थो ॿुधायां पाण फरमायो इन जे लाइ मूं हिनखे वरितो हालांकि जॾहिं उहो पहिरियों दारुल फ़िक्र खां छपियो हो त 50,000 जी क़ीमत आई ऐं उन टाइम में 50,000 अॼुकल्ह जा 2-3 लख रुपया ऐं अॼुकल्ह उहो बेरू जो किताब जेको मिले थो पाकिस्तान जो ई लख खां मथे थो मिले त बेरू जो किताब हींअर ई उहो 2.5 लख खां मथे माण्हू खे मिलंदो उन वक़्त में गरी क़ीमत सां पाण ख़रीद कयूं ऐं पाण फरमायो वरितो छो पाण
फरमाउन में ब हिकमतूं हो हिकड़ी हिकमत ई आहे त तारीख़ मदीना दिमश्क जो जेको लेखक आहे इन जो जेको मुसन्निफ आहे इन जो जेको लिखण वारो आहे इहो जॾहिं पढ़ण जे लाइ वियो हिकिड़े उस्ताद जे लाइ उस्ताद वटि त उस्ताद फरमायोसि मूं वटि पंहिंजो टाइम न आहे बाबा दाख़िला तुंहिंजे लाइ कान्हे का उस्ताद दाख़िला कान ॾिनी हुई हाफ़िज़ इब्न असाकिर वापसि मोटी आयो हो राति जो उनजे उस्ताद खे मदीने वारे जो दीदार थियो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हाफ़िज़ इब्न असाकिर जे उस्ताद खे फरमायो तो उनखे वापसि कयो आहे दाख़िला तो उनखे न ॾिनी आहे असां तोखे हुकुम था ॾियूं उनखे वापसि घुराए दाख़िला बि ॾे त पाण पढ़ाए बि सही पाण फरमायो न जो इहो वाक़ियो मूंखे ॾाढो मोहब्बत वारो दिलि सां लॻो जो हुज़ूर जे लाइ पाण सिफ़ारिश फरमाइनि उनजो उस्ताद खे फरमायो त असां तोखे हुकुम था ॾियूं इनखे घुराए उनखे पढ़ाए उस्ताद उनखे पढ़ायो ऐं जॾहिं बि हाफ़िज़ इब्न असाकिर उस्ताद जे साम्हूं ईंदो हो त उस्ताद बि सही नज़र वारो त हो राति जो हुज़ूर उनखे फरमायो पाण फरमाईंदा हा उस्ताद संदन हाफ़िज़ इब्न असाकिर जो फरमाईंदो अबाही उहो आयो आहे जंहिंजे लाइ मदीने वारे मूंखे हुकुम फरमायो त इनखे दाख़िला बि ॾे इनखे पाण वटि पढ़ाए यकीनन संदन मोहब्बत जूं इश्क जूं दीन जी ख़िदमत जूं इहे ॻाल्हियूं हलंदियूं रहंदियूं इहो सदन ख़िदमतूं बि हुयूं इहो सदन मर्तबो बि हो शान बि हो फज़ल बि हो पर इहो असुल फज़ल शान मुर्शिदनि जी नज़र सां हुजो सुभाणे या हज़रत पीर साईं छट धणी बादशाह जी करामत चो उन्हनि जी नूरानी नज़र चो जो उन जे नज़र सां अहिड़ा अहिड़ा जय्यद आलिम पैदा थिया ऐं अहिड़ा पैदा थिया जो दुनिया में उन्हनि जो नालो अॼु बि आहे अल्लाह ताला जे ज़ात खां दुआ आहे अल्लाह ताला तव्हां असांजी हिन इज्तिमा खे पंहिंजे बारगाह में शर्फ़ क़बूलियत अता फरमाए जन दोस्तनि उस्ताद साईं रहमतुल्लाह अलैह जे यादि में ही प्रोग्राम कयो अल्लाह ताला उन्हनि जी बि ख़िदमत के कबूल फरमाए ऐं हज़रत उस्ताद मुफ्ती साहब रहमतुल्लाह अलैह जे मज़ार मुबारक ते करोड़े रहमतूं नाज़िल फरमाए व आखिर दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन जमाल सबरी उठ पियो बमसरा सलातो सलाम